ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री महाकाल शनि मृत्युंजय स्तोत्रम विनियोगः। ओमस्य श्री महाकाल शनि मृत्युंजय स्तोत्रस्य पिप्पलाद ऋषि अनुष्टुप छन्दः। महाकाल शनिर्देवता संबीजम आयसो इति शक्तिः कालपुरुषायेति कीलकं मम अकाल मृत्यु निवारणार्थे पाठे विनियोगः। ऋष्यादन्यासः। ओम पिप्पलादृशे नमः शिरसि। ओम अनुष्टुप छन्दसे नमः मुखे। ओम महाकाल शनि देवतायै नमः हृदये। ओम संबीजाय नमः गुहे। ओम आयसी शक्तये नमः पादयो। ओम काल पुरुषं कीलकाय नमः नाभौ। ओम विनियोगाय नमः सर्वांगे करन्यासः। ओम पिप्पलादृशे नमः अंगुष्ठाभ्यां नमः। ओम अनुष्टुप छन्दसे नमः तर्जनीभ्यां नमः। ओम महाकाल शनि देवतायै नमः मध्यमाभ्यां नमः। ओम संबीजाय नमः अनामिकाभ्यां नमः। ओम आयसी शक्तये नमः कनिष्ठिकाभ्यां नमः। ओम कालपुरुषं कीलकाय नमः करतलकरपृष्ठाभ्यां नमः। हृदयादन्यासः। ओम पिप्पलादृशे नमः हृदयाय नमः। ओम अनुष्टुप छन्दसे शीर्षे स्वाहा। ओम महाकाल शनि देवतायै सखायै वष्टा। ओम संबीजे कवचाय हुमो। ओम आयसी शक्तये नेत्रत्रय वौषटा। ओम कालपुरुषाय अस्त्राय फट। देहन्यासः। ओम महोग्रं मूर्धनि। ओम वैवस्वन्तं मुखे। ओम मंदं गले। ओम महाग्रहं बाहवोः। ओम महाकालं हृदये। ओम कृस्तनं गुहे। ओम तुरुचरं जाह्नौ। ओम शनैश्चरं पादयो। ध्यानं नीलाद्रिशोभाचित्तदिव्यमूर्तिः खड्गी त्रिदण्डी सरचापहस्ता। शम्भुर्महाकाल शनिः पुरारिर्जयच्च शेषासुरनाशकारी इति ध्यानम्। ओम ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादि महाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। हर्तारं ग्रहजातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। अकाल मृत्युहरणं अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कालस्य वशगाः सर्वेन् कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं। कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां। चण्डी रुद्रडाकिन्या
क्रांता चंडी सा उच्यते विद्युदाकलितो नद्यां समारूढ़ो रसाधिपः चंडी सा सुख संयुक्तो जिह्वा ललिता पुनः छतजस्तामसी भी स्थिरात्मा विद्युत यतः ह्लीं नमोन्तो मनुरुत्ये सा सनितुष्टिकर शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहजातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं अकालमृत्युहरणं अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वेन् कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रांता चण्डी सा उच्यते विद्युदाकलितो नद्यां समारूढ़ो रसाधिपः चण्डी सा सुख संयुक्तो जिह्वा ललिता पुनः छतजस्तामसी भी स्थिरात्मा विद्युत यतः ह्लीं नमोन्तो मनुरुत्ये सा सनितुष्टिकर शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहजातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं
नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम् अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वेन् कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्ता चण्डी सा उच्यते विद्युदात्कलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डी सा सुखसंयुक्तो जिह्व्या ललिता पुनः क्षतजस्तामशीसोभिः स्थिरात्मा विद्युत यतः ह्लीं नमोऽन्तो मनुरुत्ये सा सनितुष्टिकरा शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहदातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वेन् कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्ता चण्डी सा उच्यते विद्युदात्कलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डी सा सुखसंयुक्तो जिह्व्या ललिता पुनः क्षतजस्तामशीसोभिः स्थिरात्मा विद्युत यतः ह्लीं नमोऽन्तो मनुरुत्ये सा सनितुष्टिकरा शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः
त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। हर्तारं ग्रहजातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कालस्य वशगाः सर्वे कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं। कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां। चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्ता चण्डी सा उच्यते। विद्युदात्कलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डी सा सुखसंयुक्तो जिह्वा ललिता पुनः। छतजस्तामशीशोभि स्थिरात्मा विद्युत यतः। ह्लीं नमोऽन्तो मनुरुत्ये सा शनितुष्टिकर शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः। त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। हर्तारं ग्रहजातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं
नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वे कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्ता चण्डी सा उच्यते विद्युदात् कलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डी सा सुखसंयुक्तो जिह्व्या ललिता पुनः क्षतजस्तामशीसोभिः स्थिरात्मा विद्युत यतः ह्लीं नमोऽन्तो मनुरुत्ये सा सनितुष्टिकरा शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहदातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वे कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्ता चण्डी सा उच्यते विद्युदात् कलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डी सा सुखसंयुक्तो जिह्व्या ललिता पुनः क्षतजस्तामशीसोभिः स्थिरात्मा विद्युत यतः ह्लीं नमोऽन्तो मनुरुत्ये सा सनितुष्टिकरा शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं
दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहदातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वेन् कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्ता चण्डी सा उच्यते विद्युदात्कलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डी सा सुखसंयुक्तो जिह्वा ललिता पुनः क्षतजस्तामशीशोभिः स्थिरात्मा विद्युत यतः ह्लीं नमोऽन्तो मनुरुत्ये सा शनितुष्टिकरा शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहदातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वेन् कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्ता चण्डी सा उच्यते
विद्युदात्कलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डीशासुकसंयुक्तो जिह्वा ललिता पुनः क्षतजस्तामशीशोभिः स्थिरात्मा विद्युत् यतः ह्लीं नमोऽन्तो मनुरुत्येषा सनितुष्टिकर शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहदातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वेन् कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्ता चण्डीसा उच्यते विद्युदात्कलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डीशासुकसंयुक्तो जिह्वा ललिता पुनः क्षतजस्तामशीशोभिः स्थिरात्मा विद्युत् यतः ह्लीं नमोऽन्तो मनुरुत्येषा सनितुष्टिकर शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहदातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं
कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम् अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वेन् कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्ता चण्डी सा उच्यते विद्युदात्कलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डी सा सुखसंयुक्तो जिह्व्या ललिता पुनः छतजस्तामसीसोभिः स्थिरात्मा विद्युत यतः ह्लीं नमोऽन्तो मनुरुत्ये सा सनितुष्टिकरा शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहदातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वेन् कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्ता चण्डी सा उच्यते विद्युदात्कलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डी सा सुखसंयुक्तो जिह्व्या ललिता पुनः छतजस्तामसीसोभिः स्थिरात्मा विद्युत यतः ह्लीं नमोऽन्तो मनुरुत्ये सा सनितुष्टिकरा शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः
त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। हर्तारं ग्रहदातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कालस्य वशगाः सर्वे कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं। कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां। चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्ता चण्डी सा उच्यते। विद्युदात्कलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डी सा सुखसंयुक्तो जिह्वा ललिता पुनः। छतजस्तामसीसोऽभि स्थिरात्मा विद्युत यतः। ह्लीं नमोऽन्तो मनुरुत्ये सा शनितुष्टिकरा शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः। ॐ ह्रीं श्रीं कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः। त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दातारं सर्वभव्यानां भक्तानाम् अभयंकरं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। हर्तारं ग्रहदातानां फलानाम् अघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं
मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वेन् कालः कस्यचित् वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवतां चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्ता चण्डी सा उच्यते विद्युदात्कलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डी सा सुखसंयुक्तो जिह्व्या ललिता पुनः क्षतजस्तामशीशोभिः स्थिरात्मा विद्युत यतः ह्लीं नमोऽन्तो मनुरुत्ये सा सनितुष्टिकरा शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेनं जपे नरः।